एक बहुत अच्छा में तमिल सेल दे दिया उत्तर நாம் का एक உத்தர सम, सम्मेलन, सम्मेलन एक मिक्सिंग நம் அனைவருக்கும் தெரியும் எப்படி நம்முடைய புதுடெல்லி இந்துஸ்தானுடைய இதயமோ இருக்கக்கூடிய தமிழர்கள் அந்த புது டெல்லியினுடைய இதயமாக இருக்கின்றார் கட்டின தமிழ் பாய்லோக் லாஸ்ட் ஹண்ட்ரட் ஒன் டெல்லி மியா காலி காப்பிட்டி மே தமிழ் கான்ட்ரிபியூஷன் எனக்கு மிக சந்தோஷமாக இருக்கிறது நம்முடைய தமிழ் சொந்தங்களை இங்கே சந்திப்பதற்கு கடந்த ஆண்டுகளுக்கு மேலாக நம்முடைய தமிழ் சொந்தங்கள் இங்கே வந்து தங்களுடைய கடினமான உழைப்பால் நேர்மையால் நாணயமான நடைமுறையால் புதுடெல்லியில நம்முடைய தமிழ் சொந்தங்கள் தமக்கென்று தனியான ஒரு இடத்தை பிடித்திருக்கின்றார் இந்த அற்புதமான பாரதத்திற்கும் திண பாரதத்திற்குமான சம்மேளனத்தில் உங்களை எல்லாம் சந்திப்பதிலே மற்ற மகிழ்ச்சி அடைகின்ற அன்பு சகோதர சகோதரிகளை புதுடெல்லியில் இந்த தேர்தலுக்காக நாம் எல்லோரும் கூட ஒரே இடத்தில் இணைந்திருக்கின்றோம் இருபத்தி ஐந்தாம் தேதி நாம் அனைவரும் கூட மறுபடியும் நம்முடைய பாரத பிரதமர் நரேந்திர மோடி அவர்களை தேர்ந்தெடுக்க வேண்டும் மூன்றாவது முறையாக ஆட்சி கட்டளில் அவரை அமர்த்த வேண்டும்

सेवन का सेवन सीट 2019 में आप पूरा आशीर्वाद हमारा मोदी जी का आप किया अभी आपको पता है न्यू दिल्ली हमारा हिंदुस्तान का कैपिटल नहीं है हिंदुस्तान का कैपिटल प्लस एक अच्छा ग्लोबल सिटी है न्यू दिल्ली का डेवलपमेंट हमारा देश का डेवलपमेंट है न्यू दिल्ली हमारा देश में इट इज अ वेरी इंपॉर्टेंट सिटी हमारा ग्लोबल में एक अच्छा सिटी है आपका पता है इधर डेवलपमेंट होना पड़ेगा अच्छा सिक्योरिटी होना पड़ेगा दोनों सबके साथ सब गंदा गंदा का गंदा दोनों एक ही साथ होना पड़ेगा अब सबका हमारा रिक्वेस्ट है इधर एक फॉल्स गठबंधन इधर है ஒரு தவறான கூட்டணி இங்கே இருக்கிறது இரண்டு கூட்டணியை நாம் பார்க்கின்றோம் இந்தி கூட்டணி என்கின்ற பெயரில் कांग्रेस आम आदमी कक्षियों आज अब राहुल गांधी जी एक पब्लिक स्टेज में बोला मैं आम आदमी पार्टी का वोट करेंगे आम आदमी पार्टी दिल्ली में कांग्रेस का वोट करेंगे इधर आज, आज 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 पता दी बता दिया पंजाब आप जाओ जानो पंजाब में आम आदमी अलग है कांग्रेस अलग है पूरा सीट में आम आम आदमी लड़ रहा हूं पूरा सीट में कांग्रेस लड़ रहा हूं केरला में जाओ जी वायनाड में राहुल गांधी कम्युनिस्ट एक पावर का गठबंधन गठबंधन एक फैमिली पॉलिटिक्स का गठबंधन ये गठबंधन एक परिवार का गठबंधन गठबंधन हमारा देश का डेवलपमेंट का गठबंधन नहीं है देश का सुरक्षा का गठबंधन नहीं है ये गठबंधन एक परिवार का वो लीडर्स चिल्ड्रन का वो नेक्स्ट ट्वेंटी फाइव इिवार का ही गठबंधन है बट मोदी जी का गठबंधन हमारा साथ है मोदी जी का परिवार पूरा मोदी जी का मन में दक्षिण का उत्तरा का अलग डिफरेंस नहीं है विंध्या का ऊपर विंध्या का नीचे दोनों मोदी जी का एक कांग्रेस का एक बड़ा लीडर शैम पिट्रोराज इंदिरा गांधी जी प्राइम मिनिस्टर समय में एक एडवाइजर था इंदिरा गांधी जी का सी डॉट का चेयरमैन राजीव गांधी जी समय में एक बहुत अच्छा पोजिशन में था मनमोहन सिंह जी प्राइम मिनिस्टर समय में कैबिनेट रैंक अंतस्त में मनमोहन सिंह का एक एडवाइजर था सैम पेट्रोडा जी बोल रहा हूं साउथ इंडियंस आफ्रीकन्स तरफ दिख रहा है एक नॉर्थ आदमी थोड़ा सा व्हाइट है नॉर्थ ईस्ट चाइनीज तरफ दिख रहा है वेस्टर्न आदमी अरब तरफ दिख रहा है कारण क्या है श्याम पिट्रोडा जी मन में कांग्रेस का मन में साउथ अलग है नॉर्थ अलग है नॉर्थ ईस्ट अलग है लाइक दिस पूरा आप चार का गठबंधन हमारा देश है कांग्रेस मन में है। हमारा मन में पूरा 142 फोर्टी टू भारती एक भारत माता का चिल्ड्रन है साउथ का नॉर्थ का बहुत ज्यादा डिफरेंस नहीं है जी भाषण का थोड़ा सा डिफरेंस है बस एक भाषण मैं दिल्ली में थर्टी डेज इधर इफ आई स्टे हिंदी आप चेन्नई में थर्टी डेज आप रगता आप तमिल यू विल हमारा मन में पूरा एक मोदी जी का परिवार हमारा देश का परिवार भारत माता जी का परिवार ये बेसिक डिफरेंस है हमारा चिंतन में बेसिक फंडामेंटल डिफरेंस है कांग्रेस मन में हमारा देश तोड़ना पड़ेगा नॉर्थ साउथ आप, आप एक बार दिख जी राहुल गांधी जी का भाषण केरला में बहुत डिफरेंट है तमिलनाडु में राहुल गांधी जी का भाषण बहुत डिफरेंट है ये राहुल गांधी जी का भाषण यूपी में बहुत डिफरेंट है कारण वोट पॉलिटिक्स का भाषण है हमारा मोदी जी का भाषण पूरा हमारा परिवार गरीब परिवार हमारा माता जी का परिवार हमारा यूथ का परिवार हमारा सेना का परिवार एक ही परिवार मोदी जी मन में है So, मैं आपका मेरा जो दो हाथ जोड़कर आपका मैं विनंती कर रहा हूं ये इलेक्शन सबसे बहुत इंपॉर्टेंट इलेक्शन है हमारा कैपिटल सिटी में पूरा सीट मोदी जी का अब देना पड़ेगा जी कारण दिल्ली में मोदी जी का पहले आप देख लिया 2014 की फोर्टीन फोर्टीन के में पहले दिल्ली जी का परिस्थिति क्या है इधर टेररिस्ट अटैक होता इधर टेररिस्ट अटैक था जी का, का दिल्ली कोई डेवलपमेंट नहीं था अभी दस साल में दिल्ली जी में दिल्ली में डेवलपमेंट हो रहा दिल्ली में बहुत अच्छा सिक्योरिटी का काम चल रहा है लास्ट दस साल में नो टेररिस्ट अटैक एक बार चिंतन करना पड़ेगा जी हमारा पूरा ताकत इस बार 2024 इलेक्शन में मोदी जी का लोटस का कमलपू का आप ई बार थोड़ा सा आप ताकत करना पड़ेगा जी நம்முடைய தமிழ் சொந்தங்களுக்கு எதற்கு நான் ஹிந்தியில் பேசுறேன் அப்படின்னாங்க இவர் தமிழ்நாட்டிலேருந்து வந்திருக்காரு தமிழில் பேசிட்டு போயிடுவாங்க நம்மளை யாரும் தப்பாக கூடாது ஏன்னா தமிழர்கள் எங்கே சென்றாலும் கூட நம்மால் ஒரு மொழியை கற்க முடியும் என்று நான் காட்டிக் கொண்டிருக்கின்றேன் நான் இந்த மேடையில் பேசக்கூடிய ஹிந்தி கடந்த பத்து நாள் நான் கற்றுக்கிட்டு பேசுகிறேன் ஹிந்திங்க பாம்பேயில முதன் முதலாக இரண்டு நாட்களுக்கு முன்பு ஹிந்தி பேச ஆரம்பித்தேன் இன்று மூன்றாவது நாள் டெல்லி மேடையில் ஹிந்தி பேசுகின்றேன் நம் தமிழர்கள் யார் என்பதை காட்டவே ஏதோ வேற ஊரில் இருக்கிறாங்க பாஷ தெரியும் அது எதுவும் தெரியாதுன்னு யாரும் நினைக்கூடாது எங்கே சென்றாலும் கூட கத்துக்கொள்பவர்கள் தமிழர்கள் என்பதை நாம் நம்முடைய சொந்தங்களுக்கு காட்ட வேண்டும் நம்முடைய சொந்தங்களுக்கு தெரியும் நம்முடைய தமிழ் மொழியின் மீது நம்முடைய கலாச்சாரத்தின் மீது மிகப்பெரிய மரியாதை இருக்கக்கூடிய மனிதர் நம்முடைய பாரத பிரதமர் நரேந்திர மோடி அவர் சால் தஸ் சால்மே மோடிஜி பூரா தேஷ் திக்ராஜி தமிழுக்கா பௌத் அலக் சம்பந்தம் மோடிஜிக்கா பௌத் அலக் சம்பந்தம் हमारा तमिल सबसे पुरान लैंग्वेज सबसे पुरान लैंग्वेज तमिल लैंग्वेज का एज नहीं है जी एज नहीं है तमिल ले कल तो मन का मोल मोल एज नहीं है जी लास्ट दस साल में पूरा ताकत में तमिल लैंग्वेज का इंपॉर्टेंस दे दिया जी पार्लियामेंट में सेंट्रल बिल्डिंग में हमारा सिंगोल है बीजेपी का घोषण पत्र में

கடந்த பத்தாண்டுகளாக பார்க்கிறோம் யாருங்க சொன்னாங்க உலகத்தினுடைய மூத்த மொழி நம்முடைய மொழின்னு யாருங்க இதுவரைக்கும் சொன்னாங்க இதுவரை யாரும் சொல்லாத ஒரு வார்த்தையை நம்முடைய பாரத பிரதமர் நரேந்திர மோடி அவர்கள் சொல்லி இந்த உலகத்தினுடைய மூத்த மொழி நம்முடைய தமிழ் மொழி யாரு செங்கோல் எத்தனை ஆண்டு காலமாக இருக்கிறது சோழ பேரரசனுடைய செங்கோல் ஆயிரம் ஆண்டு காலமாக செங்கோலை மறந்து விட்டார் அதை கொண்டு வந்து பாராளுமன்றத்தினுடைய மைய கட்டிடத்தில் நம்முடைய செங்கோலுக்கு பெருமை கொடுத்திருக்கின்றார் இன்னைக்கு நம்முடைய தமிழ் சொந்தங்கள் டெல்லியில் இருக்கிறீங்க பாம்பேல இருக்கிறீங்க எல்லா ஊர்லையும் கொடிக்கட்டு பறக்கிறேன் ஒரு தமிழனாக வந்து டெல்லியிலே நான் தமிழன் என்று சொன்னால் எனக்கு கிடைக்கக்கூடிய மரியாதை எல்லாம் உங்கள் மூலமாக கிடைக்கிறது உங்களுடைய கடின உழைப்பு மூலமாக உங்களுடைய நேர்மையின் மூலமாக தமிழர்கள் என்றால் நாணயமாக இருப்பார்கள் நேர்மையாக இருப்பார்கள் என்கின்ற ஒரு பெரிய பெயரை சொத்தாக நீங்கள் சம்பாதித்திருக்கின்றீர்கள் அதனால்தான் நம்முடைய தலைவர்கள் இங்கே வந்து தமிழ்நாட்டில் இருந்து வந்திருக்கின்றார்கள் என்றால் மொழி தெரியாதவர்கள் கூட நமக்கு அந்த மரியாதையை கொடுக்கலாம் அதற்கெல்லாம் காரணம் நீங்கள் உங்கள் இந்த நேரத்தில் நான் தலை வணங்கி பாராட்டுகின்றேன் வாழ்த்துகிறேன் ஒரு புதிய ஊருலே வந்து உங்களுடைய கடினமான உழைப்பின் மூலமாக மக்களுடைய நம்பிக்கை விட்டு இருக்கின்றேன் இங்கே இருக்கக்கூடிய நம்ம அன்பு சங்கோகர் சகோதர்களுக்கு ஒரே ஒரு விஷயத்தை மட்டும் நான் சொல்ல கடமைப்படுகிறேன் வேற மித்ரோ அப்கா பத்தாயிஜி ரோசால் பேழ மோடிஜி ஏக் ஏக் அச்சா காம்கியாஜி तमिलनाडु का वाराणसी का एक कनेक्शन मोड जी बना दिया काशी तमिल संगम काशी तमिल संगम में तीन हजार तमिल लोगों ट्रेन में पूरा सेंट्रल गवर्नमेंट ऑफ इंडिया का स्पॉन्सर में वाराणसी में आया था जी सिक्स डेज पूरा यूपी में टूर था वाराणसी में टूर था प्रयागराज में टूर था अयोध्या में टूर था पूरा फर्स्ट टाइम वो टूर ग्रुप में 80 परसेंट तमिल आदमी फर्स्ट टाइम नॉर्थ इंडिया दिख रहा हूं नॉर्थ इंडिया फर्स्ट टाइम हमारा तमिल तमिल भाई बहनों का पता है हमारा नॉर्थ इंडिया में हमारा मित्र क्या है हमारा परिवार तमिलनाडु में अलग पॉलिटिक्स चल रहा है तमिलनाडु अलग है तमिल भाषा अलग है तमिल कल्चर अलग है नॉर्थ इंडिया लोग अलग है मेरे को बहुत खुशी हो गया इधर आज हमारा दिल्ली तमिल सेल बहुत अच्छा कार्यक्रम किया पूरा भारतीय एक ही साथ मोदी जी का साथ है ये बहुत अच्छा सम्मेलन इधर पुरम में हो रहा है। उत्तर का दक्षिण का बहुत अच्छा सम्मेलन इधर हो रहा हमारा तमिलनाडु में एक बहुत अच्छा टेंपल बना देंगे के बाद गैंजस रिवर में पानी तमिलनाडु में फर्स्ट प्रतिष्ठा का पानी गंगा का पानी है फर्स्ट पानी गंगा का पानी है जी हमारा तो को बहुत ज्यादा संबंध है लास्ट सेवेंटी का कांग्रेस पॉलिटिक्स में डीएमके का पॉलिटिक्स में ये आज हिंदी अलायंस का पॉलिटिक्स में थोड़ा सा डिफरेंस क्रिएट किया नॉर्थ अलग है साउथ अलग है साउथ का लोग अलग है नॉर्थ का लोग अलग है भाषा डिफरेंट है हमारा लैंग्वेज डिफरेंट है हमारा फूड डिफरेंट है कस्टम्स डिफरेंट है लास्ट दस साल में मोदी जी पूरा ब्रेक किया पूरा ब्रेक किया हमारा देश एक है नॉर्थ ईस्ट में आप दिख रहा हो कांग्रेस का रूल में क्या प्रॉब्लम था जी नागालैंड में प्रॉब्लम था मणिपुर में प्रॉब्लम था अरुणाचल में था असम में था पूरा इनसाइडन ग्रुप था पूरा देश में नक्सलट्स का प्रॉब्लम था त्रिपति टू काठमांडू का कॉरिडोर था नाइन स्टेट्स में प्रॉब्लम था पंजाब में प्रॉब्लम था कश्मीर में प्रॉब्लम था अभी हमारा देश पूरा देख रहा हूं एक ही साथ है जी एक ही साथ नॉर्थ साउथ नॉर्थ ईस्ट सेंट्रल वेस्ट पूरा साथ समय आपका एक और बार रिक्वेस्ट कर रहा हूं जी कांग्रेस का ये तोड़ने का माइंडसेट आप अट्ट करना पड़ेगा जी इलेक्शन में पूरा रिमूव करना पड़ेगा कांग्रेस का मन में है आप देश थोड़ा सा डिवाइड कीजिए उसके बाद पॉलिटिक्स थोड़ा सा इजी होगा मोदी जी का मन में हमारा देश एक ही साथ अब जोड़ना पड़ेगा एक भारतीय स्पिरिट होना पड़ेगा

सुषमा स्वराज मी का बहुत ज्यादा प्रीति है आज हमारा न्यू दिल्ली कैंडिडेट बंसूरी स्वराज जी बहुत अच्छा बहुत अच्छा कैंडिडेट है बहुत एजुकेटेड है लॉयर है गरीब परिवार का बंसूरी स्वराज जी का मन में था मैं अपने थर्ड तो इवेंट बंसूरी स्वराज जी का थर्ड इवेंट जी मैं देख रहा हूं एक बहुत अच्छा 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 दिल है बहुत अच्छा मन है இருக்கக்கூடிய தமிழ் சொந்தங்கள்ட்ட அன்பான வேண்டுகோள் அற்புதமான வேட்பாளர் நமக்கு கிடைத்திருக்கிறார் எந்த காரணத்திற்கும் கூட இந்த வேட்பாளரை நாம் விட்டுவிடக் கூடாது புதுடெல்லி பாராளுமன்ற தொகுதியில் ஒரு மிகப்பெரிய மாற்றம் உங்களுக்கு தெரியுங்க ஒரு பெரிய வாக்கு எண்ணிக்கை வித்தியாசம் ஒரு அஞ்சு லட்சம் மார்ஜின்ல பன்சூரி ஸ்வராஜ் அவங்களை நீங்கள் தேர்ந்தெடுக்க வேண்டும் என்று இங்க இருக்கக்கூடிய எல்லா தமிழ் சொந்தங்களுக்கும் கூட அன்பான வேண்டுகோளை வைக்கும் காங்கிரஸ்காரன் பாத்தீங்கன்னா வீடு வீட்டுக்கு வந்து ஏதோ பத்திரம் கொடுக்குறாங்க இல்லைங்களா இதை வாங்கிக்கிங்க

कांग्रेस आदमी हमारा घर में इफ आर कमिंग विद विद्र आपके पास है आम आदमी पार्टी कांग्रेस का गठबंधन आम आदमी पार्टी कमिंग हमारा हाथ में एक लाख का पत्र आप ले लो जून फोर्थ हमारा का एक लाख बॉन्ड में दे दूंगा आप एक ही शब्द आप बोलो जी एडवांस मेरा को पांच हजार आप दे दीजिए आज जून फोर्थ आप वापस पैसा रिमाइनिंग पैसा आप दे दो पूरा देवल रन पूरा फॉल्स प्रॉमिस का गठबंधन है इधर पूरा फॉल्स काम अरविंद केजरीवाल जी व्हेन ही स्टार्टेड द पार्टी क्या क्या प्रॉमिस दे रहा था मैं करप्शन का एंटी हूं मैं परिवारवाद का एंटी हूं मैं कांग्रेस पार्टी का एंटी हूं अरविंद केजरीवाल जी का भाषण था अभी आप देख लो जी अरविंद केजरीवाल जी का घर घर में अंदर में एक राज्यसभा एमपी का असल्ट हो रहा

அதனால் இது பொய்யான கட்சி பொய் பேசக்கூடிய கட்சி நமக்கு அது வேண்டாம் அதனால் எல்லா தமிழ் சொந்தங்களுக்கும் கூட அன்பார்ந்த வேண்டுகோள் மே இருபத்தி ஐந்தாம் தேதி புதுடெல்லி பாராளுமன்றத் தொகுதியில் பன்சுரி சுவராஜ் அவர்களுக்கு தாமரை சின்னத்தில் நீங்கள் வாக்களிக்க வேண்டும் என்கிற அன்பான வேண்டுகோளை வைத்து மே ஏகோர் பார் அமாரா முத்துசாமி ஜி அமாரா தண்டபாணி ஜி ஹே தண்டபாணி ஜி ஹே மே தண்டபாணி ஜி கா ஏக் பிராமிஸ் மேக்கியாச்சு ஹமாரா சிந்தன் கரீப் இதர் மே மே ஆர்கேபுரம் பிஎஸ் அவா பிஎம் யோஜனா பிஜேபி நான்கு கோடி மக்களுக்கு நாம் பாரத பிரதமருடைய இலவச வீட்டை கொடுத்திருக்கின்றோம் அடுத்த ஐந்து ஆண்டுகள்ல மூன்று கோடி வீடு கொடுக்க போறோம் அமரா எலெக்ஷன் கோஷனா பிஎம் ஆவாஸ் யோஜனா இங்கே உங்களுக்கு நாங்கள் நாங்கள் கொடுக்கக்கூடிய உத்தரவாதம் எந்த உங்கள் வீடு வீடு இருக்கிறதோ அங்கேயே கொடுப்போம் தமிழ் சொந்தங்களுக்கு இதற்கு பொறுப்பு நான் ஏற்றுக்கொள்கின்றேன் அண்ணன் தண்டபாணி அவர்கள் இருக்கின்றார்கள் முத்துசாமி அவர்கள் இருக்கின்றார் நம்முடைய தலைவர் முத்துசாமி பொறுப்பு பொறுப்பு எங்களுடைய ஆனால் நம்முடைய தமிழ் சொந்தங்கள் எங்க இருக்கிறீங்களோ அங்கேயே உங்களுக்கு வீடு கொடுக்கப்படும் என்பது நம்முடைய உத்தரவாதம் அதை உத்தரவாதமாக உங்களுக்கு சொல்லி நம்முடைய மரியாதை பிரச்சனை தமிழ் எப்பொழுதும் மோடிஜியின் பக்கம் நிற்கணும் நம்ம யாரு பக்கம் போக கூடாது தமிழ்காரங்க எப்பொழுதும் மோடியின் பக்கம் நிற்க வேண்டும் நீங்கள் நிற்பீர்கள் என்கின்ற பெரும் நம்பிக்கை இருக்கிறது நீங்கள் நிற்க வேண்டும் என்று மறுபடியும் உங்களிடம் அன்போடு வலியுறுத்தி மே ஆப்கா ஏகோர் பார் மே ரிக்வஸ்ட் கர்ராஜி இ எலெக்ஷன் பௌத் இம்பார்ட்டன்ட் எலெக்ஷன் पूरा इधर आपका आशीर्वाद हमारा बंसूरी स्वराज जी के कमलपुल में लोटस में मे ट्वेंटी फिफ्थ इलेक्शन में आप आशीर्वाद करो जी हमारा बेटी है घर का बेटी है गरीब परिवार का बेटी है सुषमा स्वराज जी बहुत अच्छा पॉलिटिशियन है बहुत अच्छा हमारा हमारा सीनियर लीडर है उसका बेटी है जी पूरा आप आशीर्वाद कीजिए एक बहुत अच्छा विन न्यू दिल्ली कॉन्स्टिट्यूशन में बहुत अच्छा आप आशीर्वाद दे दीजिए मैं जी बोल रहा आप एक बार हिंदी में हिंदी में आप एक बार बात करो जी हमारा हमारा है। दस साल में मोदी जी का घर पीएम आवास योजना हमारा देश में चार करोड़ चार करोड़ घर बना दिया जी हमारा बीजेपी घोषण पत्र में है नेक्स्ट पांच साल में हमारा थर्ड गवर्नमेंट में तीन करोड़ नया घर बनेंगे सो so, वो घर आपका अभी घर किधर है उधर होगा सो so, इधर हमारा प्रॉमिस है जी आपका किधर घर है आप, आज आज दिन में वो एरिया में नया वाला मोदी जी का घर हमारा मोदी जी बनाएंगे मैं आपका प्रॉमिस आपका मैं दे रहा हूं जी हमारा मोदी जी का गारंटी आपका बता है जी मोदी जी का गारंटी सो पूरा आशीर्वाद बंसूरी स्वराज जी का कमल में आप करो जी धन्यवाद जी नमस्ते